जय जोहार संगवारी हो, कइसे हव आप मन? बने बने हव ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हमू मन बहुत बढ़िया हन। त एक बार फिर से आप मन ला होली तिहार के बहुत बहुत बधाई। कइसे मनाए हव होली तिहार बताहा। त अभी बिहनिये बिहनिये ले हमर इहाँ चलत हे भजिया बनाए के तैयारी, मतलब बनात जात हन अउ एती बर बैठइया आथे, मतलब रंग लगइया, ओहू मन ला देत जात हन। त आज के दिन हमन ह भजिया बस बनाथन अउ भजिया के साथ साथ पूड़ी। त एती बर मैं बनात हव भजिया अउ गोलू लगात हे टोपी, ताकि चिंटू ह देख के खेल सकय। लेकिन ओह लगात नहीं हे बिल्कुल भी टोपी ला, ना ही मुखौटा ला भी नहीं लगाइसे अउ ना ही टोपी ला भी नहीं लगाइसे, बस पिचकारी बस ला खेलिसे ओह। त गोलू ह भजिया खाए के बाद ओह निकलही बाहर अपन दोस्त मन के साथ म खेले बर। नानू के ह शादी के बाद दूसरा होली ए। पहला होली म अपन ससुराल म नइ मनाए जाए कहिथे, त अपन मइके चल दे रहिसे, अउ दूसरा होली हमर साथ म मनात हे। उंखर होली होए के बाद एती अम्मा अउ मामी के होली चलही, ननंद भौजई के, त एक दूसर ला रंग लगा लिही अउ आशीर्वाद लेन देन घलक चलही। त एती बर सब झन के होली लगा लिस। ओकर बाद फेर मैं चिंटू ल लेके चल दिएंव अंदर म। ओकर बाद फेर नानू अउ अम्मा मिलके बनात हे पूड़ी, अउ बाबू नहा लिस। ओकर बाद फेर ओह पूजा पाठ के तैयारी करत हे। तब तक एती बर आत हे मोर मितान बाबू। एहा हमर गाँवे के मितान बाबू ए, मैं ह मितानिन बदे हव एकर बेटी के साथ म। त अपन मितानिन ला तो एक बार दिखा चुके हव मैं ह। त अभी मितान बाबू आ हे, त ओला बैठारहूँ, ओकर पाँव पर लूहूँ, ओकर बाद फेर मैं ह चिंटू ल खिलाए बर चल दूहूँ। त एती बर रोटी बनतेच हे, अउ जेन आत जाथे तेन मन ला बैठारत जाथन, खवात जाथन, होली खेलत जाथन। त बाबू एती बर पूजा पाठ कर लिही। तिहार के दिन सबे के घर म सबसे पहिली भगवान के पूजा पाठ करे जाथे। लेकिन होली तिहार म दूसरइया नहाए ल पड़ जही, काबर के सुबे सुबे ले नहात हे, ओकर बाद फेर होली खेले ल निकलही, त दूसरइया तो नहाए ल पड़बेच करही। त भगवान ल नहवा धोवा दिही, फूल पान चढ़ाही, ओकर बाद फेर रंग गुलाल भगवान के म भी लगाही। त सबसे पहिली चढ़ाथे फूल, ओकर बाद फेर चढ़ाही गुलाल, ओकर बाद जेन होलिका दहन होथे, ओमा के जेन राख रहिथे, तेला सुबे जाके लाथे। त एहा ओही वाला राख हे, अउ एला लइका सियान सबके म भी लगाए जाथे। त एती बर दुनो मितान सीताराम होली, ओकर बाद फेर मैं दिखात हव बाहिर ल। अरे देख रहे हो, लोग काट मत आई नहीं था। चला, अब अंगना में चला, पहले अंगना में, अंगना में खेल। बैठा, बैठा। नगाड़ा नहीं है, कोई दिक्कत नहीं है, नगाड़ा नहीं है। त सब एती बर खुशी खुशी होली मनात हे, छोटे बड़े सब। आज के दिन तो दुश्मन भी दोस्त हो जथे। त एक दूसर म रंग लगा के सब आशीर्वाद ले लिही। हैप्पी होली। किसे का? मैं लगा दूँ, हैं? सुन ना, हाथ पानी में डाल, हाथ एकदम ना। टांगा बड़ा बढ़िया है। ले ले। रुक, महू रंग लेके आत हँव। दे अम्मा। गर्मी लगता है। ऐसे थोड़ा माड़ी ले, मन करे रे। कमी हो। पप्पी वाली दीदी। लगा है तो लबरा। नीचे हो सही ना। अरे, पार्टनर तो कब खोजत यार, ईमान से ते कहाँ रे पार्टनर? सामान मान ले। आजकल तो बेकार हो गए, भेजते हैं। मैं तो यार पार्टनर बर्थडे सबको आज पूरा है पार्टनर। कैसे मोला बकासी लगथे भाई, माँ कसम रंग गुलाल। ए नानू, आजा। का मांगे हे? भजिया थोड़ी ना। भजिया? ए, चटनी थोड़ी खाबे। तो हम देख सकते हैं कि हम भाई बहन हैं, तो हम भजिया भी खा रहे हैं। तो भैया इतना ही है, इसको बस कहना चाहते हैं। थोड़ा कम खाइए जा, वरना फिर मोर कति दिखाए दे। वही दे हमर नानू दीदी के आगमन। ए, नानू चाची का? ए दे, ननद अउ भौजाई खेलत हे, चाची अउ दीदी। रंग गुलाल, वही दे दादी गुलाल पूरा बोर डरी। ले बेटा, प्राची। भजिया मुंह भरे हे। पापड़। अब बुकिस गा पद्मा हे, खुश रही, मस्त रही। चला, इंकरे घर जाबो हम। अब हमन जात हन रामनाथ बाबा मन घर। हन दीदी? तबीयत ठीक नहीं है। ना खाबो, हाथ में दे। ले छिड़क दे बेटा। देख तो, होली है। चिंटू लगे, चिंटू देखा ना रे। होली है। ओए दे, दीदी हा काला बोहे त चिंटू रोए लगिस। आज हमर बाहर, हमर बाहर का बाहर माल जावर का। हाँ, हाँ। देखा दे। ए दे। देखो भाई। ए, आवा ना जी। वो बेचारा रोवा थे। इतना कैसे दो साले में खाए, पागल है। चुप देख रे एकदम। मामी नहा धो डरे, देख बता। आवा मत कही के। हमर गांव के, हमर अविनाश चाचा के संगी मन गोहा दे हवा। अरे नान कन घला पोक पोक आवत हे रे। मतलब कि मत के बजे चल गटुआ उदिक तक। के बजे आए तो? के बजे जानो नहीं, बहुत पहले का। ए दे घोरी बाबा, ए दे घोरी बाबा। ए दे, ए दे घोरी बाबा। त काहे कपड़ा नहीं पहिरे? चल, नहाने वाला नहीं तुम्हारा। दुर्गा, ए दुर्गा घचाली। आज मरद भूख बहिनी। भूख तो भी सहा नहीं। देखा दे। ले। वो तो वो हाथ ना, हाथ बा। दो देखिया। बने बजावा ना रे। अरे बुआ। देखिया ना, टीका लगा है। मामी फोटो खींचे करती है, कैमरा मैन दे दिया। लगा तरत मरही, अउ के मूड़ में लगा। मूड़ में पर बचा। बड़ा आँख ले नहीं देता, हाँ। मस्त रे। या, ये देख। अरे दादा रे। पानी नहीं, पानी नहीं। बेटिया, गोबर पानी में घोल के नहलाहूँ फिर। हाँ, अपन बाबू के तीर में है, भाभी झन आवे के केतिया। टिकट लगाही रे। हाँ, हाँ, टिकट, टिकट बस लगा। अभी नहाए हन वो। हाँ, तो टीका तो कम से कम लगावा रे। धीरज, एती आ, तोर भाभी आए हे। ए दे नानू, एक झन हाव खुश रहे दे, आ तो। हूम देइन हे देवता धामी मा, तोर भाई अभी नहाए के भूख मर रहा। मोला चिल्लात रहे, "रंग गुलाल खेलत हन। बाद मा एकर लेबे खेल ले हा, राम पसा ले हा।" ऐसे के मरत हम भूख ऐसे करत रहे। हट रे, हट रे, हट रे। ये सन दिखत बन। मुंह तो नहीं तो ऊपर। दाढ़ी, बस, दिखा दे, दिखा दुर्गा। चंदुआ बैगा। पानी उनी मत पी, वो चला। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हन कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। त कहिबे? ले त कहि दे। बुरा न मानो, होली है, अउ मुंह चकचकात हे कि काय पता नहीं मोला, दिखत नहीं है। ले आके गोठियाबो, आके गोठियाबो। देसी मार। देसी मार। रात के मैं सूत पारेंव देसी मार के। ले दुर्गा बिदा मांगे, अब नहाबो धोबो। बहुत खेल डरे ना। हाँ, चलो बिदा मांगा तो फिर। चल, बिदा मांग। सब बने बने, हाँ, संगवारी हो। बने बने, बिदा। आज के वीडियो पसंद आइस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहा। अउ अब हमन ला देवा बिदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।